पवन सिंह जी, आप हमको ये बताइए कि खेसारी लाल क्या है? एक नंबर के छिनरा ह। ना इ तो आदत हो गई बा खेसारी लाल के रोज रोज गाड़ी सुनला की। अच्छा, तहारा लोग के याद होई तो अभी कुछ दिन पहले दू गोरा बैठ के खूब खेसारी लाल के माई बहन एक करत लसन। आओ खेसारी के सामने बा बैठाओ, पाहुन मारो तेरे खेसारी के। चुतिया लोग लाइव से दूर रही भाई। काहे कि खेसारी लाल के काम कुछ ऐसन होला कि काल्हे खेसारी लाल के एगो गाना आइल। तू लोग ई गानवा सुनले बारा लोग कि ना? आ नहीं सुने हो तो कोई बात नहीं, पवन सिंह कुछ दिन पहले ही ई गानवा गा दिए हैं। अरे मर्दे, दशहरा में कैमरामैन गानवा लगाओ तो। सपना देखौली चलो चुनरी चढ़ावे। आ ई गानवा में पवन सिंह के फैन कमेंट कैलसन कि तू इहे गानवा पवन भैया छठ में गई हो छठी माई के नाम लेके। लेकिन खेसारी लाल अपन थोड़ा सा दिमाग लगैलन आ सोचलन कि हम मारी बाजी तो हो गइलन चोर हूँ मैं। ई 1-2 महीना पहले कहले रहलन ये दुनिया के सबसे इंटरनेशनल चोर हम ही हैं। बतिया इनका पे एकदम सूट नहीं करत, काहे कि ई इंटरनेशनल चोर ना, इंटरनेशनल चोर के दादा हवन। बात तो सही है। यही ला तो इनका लगे आयल कंपनी आला के लव लेटर आ कोट आला 2 साला बना दिला ट्रेंडिंग से पेंडिंग। ना एक तरफ खेसारी बनल बारे राम आ करत तारे रावण ऐसन काम। सही पकड़े हैं। आ कुछ लोग तो खेसारी लाल पे इतना धधा गइल बा कि अपन पिछवाले बेच देता। बिल्कुल, आपने मेरे दिल की बात बता दी। तो मोदी जी रौरा इहो बता दी कि जे खेसारी लाल के पीछे पड़ल बा ओकर का होई। भोजन आ ई गाना चोरी करी हन तो कही हन पारंपरिक के गाना है। अरे शर्म करो। आरू ना तो आरू हमार ई लागता कि जब से खेसारी लाल 2 साल खातिर पेंडिंग भइल बड़न तब से उ डिप्रेशन में चल गइल बड़न, काहे कि उनकर कोनो ना कोनो गाना कोनो ना कोनो से मैच होइए जाता। बात तो सही है। तो तारा लोग के वीडियो कैसन लागल? वीडियो अच्छा लागल तो चैनल के सब्सक्राइब कर लो, वीडियो के लाइक कर लो। हम कोनो मिलता नहीं ऐसा के नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर टाटा बाय बाय।